28 आइनी तरमीम जी मंज़ूरी लाइ हुकूमत मुतहरक नई आइनी तरमीम बाबति हलंदड़ महीने जो ईंदड़ हफ़्तो अहम करार। ज़रियनि जो चवणु आहे त इक़्तिदार जे समूरनि इवारनि में गैर मामूली हलचल। सलाह मशवरे वारा इजलास जारी। 28 आइनी तरमीम जे मुशावरत जो अमल बि शुरू। सदर ऐं वज़ीर आज़म जी मुलाक़ात में बि मामिलो सरफ़हरिस्त रहियो। स्पीकर अयाज़ सादिक़ खे PPI नून लीग में तरमीम ते इतफ़ाक़ राय जो टास्क ॾिनो वियो। सभ खां वॾी इत्तेहादी पार्टी पीपल्स पार्टी जा 28 आइनी तरमीम ते ख़दशा बरक़रार। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ सां मौसमियाती तब्दीली बाबति वफ़ाक़ी वज़ीर मुसद्दिक़ मलिक ऐं मज़हबी मामलनि वारे वफ़ाक़ी वज़ीर सरदार मोहम्मद यूसुफ जी धारदार मुलाक़ात। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो चवणु आहे त हलंदड़ साल चौमासे लाइ अॻुवाण तयारी कनि ऐं पांधीअड़नि खे एयरपोर्ट ते समूरियूं सहूलियतूं फ़राहम कयूं वञनि। सिंध समा वारे वफ़ाक़ी वज़ीर अतातार चयो आहे त भारत में दहशतगर्दी उन जो गहरो मामिलो आहे। पहलगाम वाक़े ते बिना जांच जे पाकिस्तान ते इल्ज़ाम लॻाया विया। पाकिस्तान जूं दहशतगर्दी जे ख़ात्मे लाइ वॾियूं कुर्बानियूं आहिनि। हिकु अहिड़ो मुल्क पाकिस्तान ते इल्ज़ाम लॻाए पियो जेको पाण कैनेडा ऐं ॿियनि मुल्कनि में सिखनि जे क़त्ल में मुलविस आहे। कुलभूषण यादव जो पाकिस्तान में पकड़जणु भारतीय दहशतगर्द ज़हनियत जो वाज़े मिसाल आहे। हक़ जी जंग में पाकिस्तानी मीडिया जो किरदारु ज़िम्मेवाराणो ऐं भारतीय मीडिया जो खिल जोॻो हो। जम्मू कश्मीर जो मसइलो आलमी मसइलो आहे। जम्मू कश्मीर बाबति गॾियल क़ौमुनि जा ठहराव मौजूदु आहिनि। स्टेट बैंक खे IMF तरफ़ां $1 अरब $30 जी क़िस्त मिली वई। स्टेट बैंक तरफ़ां जारी कयल पधर में चयो वियो आहे त रक़म तोसी कर्ज़ सहूलियत प्रोग्राम ऐं माहौलियाती तहफ़ुज़ प्रोग्राम तहत फ़राहम कई वई। रक़म मिलण खां पोइ स्टेट बैंक जी परॾेही ज़ख़ीरनि में इज़ाफ़ो। IMF जो वफ़द नाणे वारी वज़ारत पहुची वियो। बजट ॻाल्हियुनि जे बाक़ाइदा शुरूआत। IMF वफ़द सां सलाह मशवरे खां पोइ नई वफ़ाक़ी बजट तयारु कई वेंदी। ख़ुराक खाते में करप्शन कणिक स्टॉक में खोट। गोबिन ख़िलाफ़ वॾे पैमाने ते क्रैकडाउन शुरू। सूबाई वज़ीर मखदूम ज़मान पारां करप्शन ख़िलाफ़ एक्शन ऑफिसर बरतरफ़। केतिरनि ई फाइनल शोकेस जारी। संदसि चवणु आहे त PP चेयरमैन ऐं वॾे वज़ीर जे करप्शन ख़िलाफ़ ज़ीरो टॉलरेंस पॉलिसी ते अमल जारी आहे। ख़ुराक खाते में करप्शन सरनि ख़िलाफ़ घेरो तंग कयो वियो आहे। समूरनि बरतरफ़ मुलाज़िमनि खां सरकारी नुक़सान ऐं मार्कअप जी रक़म वापसि वरिती वेंदी। सूबाई घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंजा जी नोटिस खां पोइ केस में अहम अख़बाराई। सूबाई घरू वज़ीर जे सख़्त नोटिस बाद पुलिस पिंकी जो जिस्मानी रिमांड हासिल करे वरितो। ज़ियाउल हसन लंजा जे हुकुमनि ते पुलिस जो आला अदालत सां राब्तो। DIG ॾखण जो चवणु आहे त अदालत मां जवाबदार मोल उर्फ़ पिंकी जो 3 ॾींहनि जो रिमांड हासिल करे वरितो आहे। क़त्ल मंशियात विकिरे ऐं गैर क़ानूनी हथियार केस में पिंकी जो रिमांड मंज़ूर। सूबाई घरू वज़ीर पारां केस जी शफ़ाफ़ जांच यकीनी बणाइण जी हिदायत। DIG ॾखण जो चवणु आहे त जवाबदार मोल उर्फ़ पिंकी खां 3 केसनि में अहम जांच कई वेंदी। सूबाई घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंजा जो चवणु आहे त संदसि सरकार ॾोहारी अंसरनि ख़िलाफ़ बिना फ़र्क़ जे कार्रवाई ते यकीन रखे थी। कानून खां मथां को बि नाहे। पिंकी ख़िलाफ़ सबूतनि जे बुनियाद ते कार्रवाई जारी रहंदी। ईरान सही फ़ैसिलो करे न त असां पंहिंजो कमु मुकमल करे छॾींदासीं। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रम्प जी चीन रवानो थियण खां अॻु ईरान खे नई धमकी। संदसि चवणु आहे त जेको उहो चवे त ईरान खे एटमी हथियार रखण जी इजाज़त ॾियणु घुरिजे उहो बेवकूफ़ माण्हू हूंदो। अमरीका ईरान सां हिकु सुठी डील चाहे थो ऐं यकीन आहे त अहिड़ो मुआइदो ॿिन्ही मुल्कनि लाइ काराइज़ो साबित थींदो। चीन जे दौरे दौरान चीनी सदर सां ईरान जंग ऐं इलाक़ाई सूरत ते तफ़सीली ॻाल्हि थींदी, पर अमरीका खे ईरान जे मसइले ते चीन जे मदद जी ज़रूरत नाहे। ईरानी पड़ी वज़ा जे तर्जुमान इस्माइल बकाई वाज़े कयो आहे त ईरान जूं हथियारबंद फ़ौजूं कंहिं बि सूरत लाइ तयारु आहिनि। ईरान सां दुश्मन जी ज़रूरत कंदड़नि खे सख़्त सज़ा ॾिनी वेंदी। जेकॾहिं दुनिया बरबरीत खे रद्द करे थी त ईरान जे हक़ में आवाज़ बुलंद करे। दुनिया अमली क़दम खणे उन खां अॻु जो जार ताक़तूं दुनिया खे लाक़ानूनीयत ऐं ग़ुलामी जे खॾे में ॾिकनि। ईरानी पड़े वज़ीर अब्बास राग़ची बरक़ सभनि में शिरकत लाइ भारत ज़रूरु वेंदो। दहशतगर्दी जी कोशिश नाकाम बणाईंदड़ शहरी लियाकत शहीद लाइ एज़ाज़ जो ऐलान। सदर आसिफ अली ज़रदारी शहीद लियाकत लाइ सितारा शुजा जी
मंज़ूर ॾेई छॾी। सदर मुमलिकत वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी एडवाइस ते सितारा शुजात जी मंज़ूरी ॾिनी। शहीद लियाकत आफ़गानी बमबार खे रोके संदसि नापाक इरादनि खे मीटिंग में मिलायो। हैदराबाद में उम्मीदवारनि पारां CCA 2024 जा नतीजा रोके नए सिरे टेस्ट लाइ एहतिजाजी रैली। अॻवान जो चवणु आहे त हू CCA 2024 जे नतीजनि खे नथा मञनि। CCA 2025 जी तारीख़ जो ऐलान कयो वियो आहे, जंहिंखे मुकमल तौरु रद्द कनि था। सकरन भरिसां गोरशाह मोहम्मद खिची में मुड़ुस तां मुबैना तौरु ज़ाल क़तल। जवाबदार शौकत खिची पंहिंजी घरवारी समीना बीबी खे घुटा ॾेई क़तल करे छॾियो। वारसनि जवाबदार शौकत खिची खे सोको करे पुलिस हवाले कयो। नसीराबाद में बदमनी ऐं बिजली जी लोडशेडिंग ख़िलाफ़ शहरी ताज सॾ ते शटरबंद हड़ताल एहतिजाजी रैली ऐं मुज़ाहिरो। अॻवाननि जो चवणु आहे त बदमनी लोडशेडिंग आवाम जो जीवन जंजाल करे छॾियो आहे। ऐं तंगवाणी में शहरी ताज सॾ ते वधंदड़ बदमनी ख़िलाफ़ बस स्टैंड ते ॿिए ॾींहुं बि बुख हड़ताल। अॻवाननि जो चवणु आहे त शहर ऐं भरपासे चोरी ऐं फौजी वारदातूं मामूल बणियल आहिनि।